पावर स्टार पवन सिंह आ बीना मानवी, रउआ सबके नाम सुनला के बाद से पता चलल होई कि बीना मानवी ऊ है जौन की पावर स्टार पवन सिंह आ ज्योति सिंह के मैटर के सॉल्व कैले रही। तो सही सुन रहा बानी रउआ सब। पता होई आजकल बीना मानवी जी जौन बा कि बहुत सारा संकट से जूझ रहा बड़ी, बहुत सारा केहू से झगड़ा भइल बा उ लेके थोड़ा सा परेशान बड़ी हॉस्पिटलाइज भी बड़ी, काहे कि डॉक्टर द्वारा उनकरा के रेस्ट दियल गई बा बहुत ज़्यादा टेंशन के वजह से, बहुत ज़्यादा के वजह से। फिर से बता दी कि पावर स्टार पवन सिंह आ बीना मानवी के नाम रउआ सब एक संगे जानत होकर, एक संगे पहचानत होकर। पावर स्टार पवन सिंह बीना मानवी के दीदी कहत रहन बीना मानवी जी भी पवन सिंह के अपन भाई कहत रही है। तो का ई विकट परिस्थिति जौन उनकर फसल बा, जौना विकट परिस्थिति में फसल बाड़ी बीना मानवी जी, पावर स्टार पवन सिंह सपोर्ट करी हैं कि ना करी हैं, वीडियो में बनल रही। सबसे पहले एगो बात बता दी कि रउआ सबके पता होई कि जौना बेरा पावर स्टार पवन सिंह चुनाव लड़ रहे काराकाट से, तौना बेरा बीना मानवी जी एगो पैर पर खड़ा होके अपना पूरा टीम के साथ जौन बा कि काराकाट में जाके गली गली घूम के, पैदल घूम के, गाड़ी से घूम के प्रचार प्रसार कैले रही आ हर जगह हर महिला के एगो बात के टीम बना के सशक्त कैले रही कि हमनी के सब लोग के एकजुट होकर पवन सिंह के जौन बा कि जितावे के बा, पवन सिंह के हाथ के मजबूत करे के बा। तो का आज विकट परिस्थिति में बीना मानवी जी बाड़ी तो पावर स्टार पवन सिंह सपोर्ट करी है, करे के चाहिए, ऐसे करे के चाहिए, चाहे वो केहू होके, चाहे अच्छा होके या बुरा होके। अगर रउआ विकेट परिस्थिति में रउरा के सपोर्ट कैले बा तो राउर भी धर्म बनता, राउर भी कर्तव्य बनता कि वो समय पर जाके वो आदमी के भी सपोर्ट करी। लेकिन का पावर स्टार पवन सिंह कबू फोन करके बीना मानवी जी से पूछला है जे कोनो दिक्कत बा कि का बा, का भइल बा। लेकिन भैया ई अगर फोन करके पूछलू तो वो अंदर के बात बा, बीना मानवी के तरफ से ऐसा कोनो बयान नहीं के दियल गई जौना में ई बतावल गई बा कि पवन सिंह उनका के फोन कैले बड़े। लेकिन अगर पावर स्टार पवन सिंह फोन नहीं कैले तो हमनी के वीडियो के माध्यम से अगर पवन भैया देखत रहे तो पवन भैया से विनती रही कि देखी गलत सही ई सब डिसाइड कैल कोर्ट के बा, ई सब डिसाइड कैल न्यायालय के बा। लेकिन रउआ ई पता कर सकतनी, ई पूछ सकतनी जे आखिर दिक्कत का बा, परेशानी का बा, कैसे ई दिक्कत भइल, के सुनतनी फोटो वीडियो का वायरल कैले बालू। काहे कि बीना मानवी के बहुत सारा इंटरव्यू बार सब जाके ओइ पर देख सकतनी कि ओइमे पूरा साफ साफ बतैले बाड़ी कि कौना चीज़ से उनका परेशानी बा, कौना चीज़ से दिक्कत भइल बा, केकरा वजह से दिक्कत भइल बा। तो भाई पावर स्टार पवन सिंह के टीम से भी हमरा ये विनती रही कि भाई अगर आपके समय में वो काम आई है तो आप लोग का भी कर्तव्य बनता है कि नहीं ढेर तो आप लोग हॉस्पिटल में जाइए, पावर स्टार पवन भैया को लेकर वहाँ पे थोड़ा हाल चाल लीजिए, थोड़ा सा मीडिया में कुछ बात विचार कीजिए, उतना ही काफ़ी है। पावर स्टार पवन सिंह जब चले जाएंगे, किसी से मिल लेंगे और बीना मानवी से बात कर लेंगे, उतना ही में बीना मानवी के भी लग जाएगा कि नहीं मेरा भाई पवन मेरे साथ है और मुझे कुछ नहीं होने वाला है। बाकी ऐसे ही बहुत बड़का मैटर जौन बा कि हो गई बा बिहार में, बहुत ज़्यादा चर्चा के विषय बनल बा। तो भाई रउआ सब अपन कमेंट जरूर बताएं कि बीना मानवी के साथ पावर स्टार पवन सिंह के जाए के चाहिए कि ना जाए के चाहिए, बीना मानवी के सपोर्ट पवन सिंह के करे के चाहिए कि ना करे के चाहिए। व्यक्तिगत रूप से अगर देखी तो राउर केहू सपोर्ट कैले बा तो रउरो कर्तव्य बनता कि रउरो उनकरा के सपोर्ट करी। बाकी पावर स्टार पवन सिंह के चाहे वाला जितना लोग बा, पावर स्टार पवन सिंह के पसंद करे वाला जितना लोग बा, उतना लोग से विनती बा जे कमेंट करके जरूर बताएं बीना मानवी के काम चाहे पावर स्टार पवन सिंह के सपोर्ट करे के चाहिए या ना करे के चाहिए। मिलता है अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।